ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
गुरुभ्यो नमः। श्रियः कांताय कल्याण निधये निधयेर्तिनां श्रीवेंकट निवासाय श्रीनिवासाय ते नमः। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्न उपशान्तये। हरिः ओम। श्री गोविंद गोविंद गोविंद। अस्य श्री भगवतो महापुरुषस्य श्री महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्थे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे शताब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले श्री श्रीनिवास स्वामिनः दिव्य सन्निधौ अस्मिन् देशे वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं मम गोत्रोद्भवस्य భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రం చెప్పుకోవాలి. నామధేయస్య ఇప్పుడు మీ పేరు చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య ఇప్పుడు మీ భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం ఇప్పుడు మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లు కోరికలను ప్రార్థనలను స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम्य मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फलसिद्ध्यर्थं इष्ट काम्यार्थ सिद्ध्यर्थं श्री श्रीनिवास स्वामिनः करुणाकटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं श्रीभूमिनीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः कल्याणोत्सवं श्री वैखानस दिव्य आगमोक्त प्रकारेण अहम आचार्य मुखेन कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु।
विदन्वन् शुक्लां वरदरं विष्णुं सुवर्णं सुदर्भजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तके तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्करिकं स्मरामि शौतस्मार्तादिकं कर्मणिकरं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विकनसे नमः श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमां तस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतकर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन् ध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवानुं नितां प्राणानागम्याम् अस्यां श्रोतो श्रीबोधाग्नगा भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थम् अस्यदेव देवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीभूमिनीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्रीवैकासगोच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सद्योङ्कर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गमुपासनाग्नौ आघाकर्माङ्गं माङ्गल्यर्णकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वोपकरणसद्यर्थं वृद्ध्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये पदङ्गं करकाराधनं करिष्ये ओं धारसमानुजेषो सरत्सरित्स परिपूर्तेषु अपोभिघ्नन् प्रतिपादयिष्ये गृणोमिदत्ताकं सुदरकं शर्म हितमापस्वा शुतमा शान्ता शन्तमा शुभा शुतमा पूता पुतमा पुण्या पुण्यतमा मेत्या मेतितमाम् अमृता अमृतरसाः पूता ब्रह्मपवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः ओं एते शतं वर्णये सहस्रं मिक्तिका पाठामृता पुरुत्रा तेभ्यस्ते देवा अमुञ्चन्द्रवरदस्वस्यां नरके पाञ्चभौतिकमवाहयामि जले वर्णमवाहयामि पचे समवाहयामि वक्तामृतमवाहयामि कलस्त्रिमवाहयामि वरुणाग्रमः हितमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतं सुपुष्परवाहनं पमाग्नेयोगस्माद्जामहे त्वा विश्वे सदात्मं महितो न शम्भो वरजन्ततां प्रेषामदेशपदानामनादिः यामे दस्तां दरितां दधातो पद्माकरमण्डले वं शक्तिरमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यानपायनमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जयामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः इदमासनं विश्वक्सेनाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि भवद्गुणज्ञातः सुपुण्याहं वाचयिष्ये वाचनां सुपुण्याहं करोमि कुरुष्म वसुधप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रगतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोरान् साम्यन्तपापान् साम्यन्त्वादीतगः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोरान् साम्यन्तपापान् साम्यन्त्वादीतगः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोरान् साम्यन्तपापान् साम्यन्त्वादीतगः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानुदे पदं समोढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्य जगतो पदानि पस्पसे इन्दस्य गज्जस्य तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुरादं तद्विप्रासौ विपण्यवो जाग्रभागं वस्य विन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कन्ने विसृणगामदेवा भद्रं पश्येमाक्षविचित्राः स्तरैरङ्गै एतुष्टुवाकं तस्तनोभिर्वशेमदेवगितं यदागहो वदमिण्णशरथो अन्तिदेवागत्रानश्चक्राजरसं तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्या रीरिषता गर्गन्तो अदन्तनक्षमदन्माता सविता सपुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजना अदज्जलितं यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कुर्वीतावद्विषं यदा वै सूर्यमुदेति अदनक्षत्रण्डयति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र गण्यं पश्येत् तावत् कुर्वत यत्कारी स्यात् पुण्यः कुरुते प्राणानागम्याम् अस्यां श्रुवतो श्रीनिवासपुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्यां वस्तु भवन्तो अभ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो अभ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो अभ्रवन्तो
पुण्याहङ्कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्वा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु प्राणानागम्य अस्यां भूतो श्रीनिवासवरः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकरणे पुण्यामस्ते भवन्तो भ्रुवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ते भवन्तो भ्रुवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ते भवन्तो भ्रुवन्तो कर्मणे स्वस्ति रथ्यास्महव्यै नमसो मसद्या मित्रं देवमित्रसेगन्नो अस्तु अनुराधा नविषा वर्धकन्तः हृदञ्जीवसवीराः प्राणानागम्य अस्यां श्रुतो श्रीनिवासवरः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकरणे पुण्यामृतिं भवन्तो भ्रुवन्तो कर्मर्जितां पुण्यामृतिं भवन्तो भ्रुवन्तो कर्मर्जितां पुण्यामृतिं भवन्तो भ्रुवन्तो कर्मर्जितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोगष्टामगपवस्थानबोध्ये सातनाम् आपो जनिगता जनः पवमानस्वभर्जनः पवित्रनिदर्शनिः यः पोतासपनातमां पणन्तु मादेव जनाः पणन्तमनवोधिका पणन्त विश्व आगमः चदवेद पवित्रवत् पवित्रेण पुनाहिमां शुक्रेण देवतीच्यत् अग्ने कृत्वा क्रतो कुम्भृणो यत्ते विविक्तवर्चषे अग्नेवतमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उपाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेण च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पणति दैव्याघात् यस्यै भक्तिस्तनुमा वितपुष्टाः तगासमाद्येषो वयज्ञस्यापदगौरहीनां वैश्वरसविर्मापणातो पादप्राणेन शिरोमगोभूः द्यावा प्रतिवेपकसापगोभिः वतावरे यज्ञगे मापुणीतां बृहद्भिः सवितस्त्रिभिः वरिशिष्टैर्देवन्दभिः अग्ने दक्षैः पुनाहिमां येन देवा अपुनतां येनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरद्येति त्रिविसम्पतकम्बसं सर्वकं सबूतमश्नाति स्वरितं मातरिष्वणा पावमानीर्योगद्येति त्रिविसम्पतकम्बसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सत्तर्मदोदकं पावमानी स्वच्छगनी गागे पयस्वती श्रीविसम्मृतवर्तः ब्राह्मणे श्रमदकम्बितं पावमानीर्दिशन्तनः इमं लोकमदो अमं कामान् समर्दगन्तुनः देवी देवैः समावृताः पावमानी स्वच्छगनी गाहे गतश्चतः श्रीविसम्मृतवर्तः ब्राह्मणे श्रमदकम्बितं येन देवा पवित्रेण आत्मानं प्रदेशता तेन सहस्रधारेण पावमान्यपुणन्तमां प्राजापत्यं पवित्रं तदोद्यामकं विरण्मयं तेन ब्रह्मविदो भयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्तु नीति सगमापुनातो सोमस्वस्यावृणः समीच्या यमो राजा पुनातमां जातवेदामूर्जगञ्चापुनातो तच्छम्योरामणीमहे गातुं विज्ञागां गातुं विज्ञपदगे दैवी शस्त्रस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातभेषजं षण्णो अस्तुद्यपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यां देवार्चजो मार्जगन्तां दक्षिणागां दिशिमाशाः पितरो मार्जगन्तां प्रतीच्यां दिशिकृषा पशवो मार्जगन्तामदीच्यां दिश्यामवोषधगो वनस्पतगो मार्जगन्तामूर्ध्वागां तद्यज्ञः संवत्सरो यज्ञपतर्मार्जगन्ताम् अधोधराधरेर्नागेभ्यो मार्जगन्ताम् अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहागां नीतोऽसृजन्तोः तमक्रतुं पश्यति वीतशोको धातुप्रसादात् महिमानमीशं सप्त प्राणा प्रवन्ति तस्मात् सप्ताचितः समिरः सप्त जिह्वा सप्त इमे लोका युचरन्ति प्राणा गुहासगां निगिताः सप्त सप्ता अतः समुद्रागृगः सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवस्तर्वरूपाः अतश्च विश्वावोषधगौरसाश्च येनैष भूतस्तिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवी कवीनां शरीरप्राणां महिषो मृगाणां शेडो गृध्रा नागस्वधर्मना नागं सोमपवित्र मर्त्ये दिरेभन्ने अजामेकां कृष्णां बह्वीं प्रजां जलगन्तीकं स्वरूपाम् अजोक्षेकोषमानोऽनुधेते जहाद्येना भुक्तवो घामजोऽन्यः अगुं सत्युर्यत्पसरन्तरिक्षसद्दोता विशुद्धो नृषत्तरसत्यो महदब्जा गोजारतजा अद्रजारतं भृगत यस्मात् जातामणिन्थाक्रियावे सवोनानि विस्मात् वरुणागर्मः विश्वक्सेनागर्मः पुनः पाद्यं पुनरग्यं प्रराचमणीयं समर्पयामि यदा सुखं यथास्थनं प्रतिष्ठापयामि सवनात्तं क्षेमाय पुनरागमनागचाम्
निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्तिनो अवमीतामस्तु नाभगः स्वस्ति देवेन्द्र नर्मणः स्वस्ति भूषा असुरो धातन स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तगे पुनवामहे स्वस्ति वनस्य बृहस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तगे स्वस्तग आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्याढुस्तगे वैश्वानरो वसुरग्ने स्वस्तगे देवा अवन्त्रिभुः स्वस्तगे स्तनो रुद्रपात्रं हासः स्वस्ति मित्रावरुण स्वस्ति पद्ये रेवती स्वस्ति नगिन्द्रश्चाग्निस्तनो आदिते कृते स्वस्ति वन्दामनुजनेम सूर्या चन्द्रमसा आविव पुनर्ताग्नता जानता संगमे महे स्वस्तिगनं तार्क्षमर्षणे महद्भूतं वागसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रसकं समत्सु बृहत्य सोणाविवारुहेम आं होमुच माङ्गिरसङ्गयं च स्वस्न्यात्रेयं मनसा चतार्क्षं प्रगतवाणि शरणं प्रपद्ये भादे शुभगन्नो अस्तु शुभगं शुभम्
प्राणौ आघारं करिष्ये ॐ ये तोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैर्धैर्वा आवृद्धांसं शुद्ध आसीर्वा नमत्तो इन्द्रशुद्धो रागैः शुद्धशुद्धाभिरूतिभिः शुद्धोर्यं विदा आर्या शुद्धो मध्य सौम्यः मयि देवार्जुनमागजन्तां मय्याशीरस्तो मयि देवहूतिः दैव्याहोतारवन्तपूर्वेरिष्टा स्यामतनुवा सुवीराः उद्दन्यमानमस्या अमेद्यं वपाप्मानयमानस्य गन्तो स्वानसन्नो माता पृथिवी तोकसाता तत्सुदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् गतप्रतीको गतयणरग्नेर्गतैः समिद्धो गतमस्यान्नं गतप्रजस्वात्रयितो वहन्ते गतं ब्रुवन् गजायक्षिदेवान् अगतेन मुन्यस्वा सहस्तेन मुन्यस्वा देवसवितः प्रसुवा तत्सदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरः साधुधीमतस्सुरुचो वेनावः स भूज्ञापमास्सविष्ठाश्चमः ॐ ब्रह्माणमवाहयामि पुरादिमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनम् सोमो धेनकं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं ददातो साधन्यं मृतत्वं ददास्मै ॐ सोमवाहयामि यज्ञाङ्गमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्म सोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्म सोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्म सोमादिभ्यो नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृताग्नित्रलोकस्तत्रेमं यज्ञमजमानं च देहि ॐ प्रोक्ष पात्रादादावमादाय पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुपूते स्तो विष्णोर्मनसा पूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षागत्वा पृथिव्यै त्वा कोशागत्वा आदित्यव्यञ्जनमसि पूर्णामृतन्त्वास्तृणामि फारस्तं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तूपोऽसि इति प्राच्यां दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि परिस्तरणगोर्चेषु ॐ विष्णुमवाहयामि महाविष्णुमवाहयामि सदा विष्णुमवाहयामि व्यापिनाडमवाहयामि घृतासि ध्रुवासि तारणासि वनस्पत्यो देवेभ्यः शुन्दस्व पृथिव्यापो गृहीष्यामि को वा गृह्णात् स वा गृह्णातु ब्रह्मण्णव प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च स्वमाप प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च प्रणययज्ञं देवतावर्धयत्तन्नागस्तपृष्टे यजमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृताग्नित्रलोकस्तत्रेवं यज्ञमजमानं च देहि ॐ प्रणय को वा प्रणयत् स वा प्रणयत्वापो देवी सकं सा जगन्तनः कवयक्तो सवयक्तो सम्मिढन्तं ऋषपात्राणिदेवगज्ञायी दक्षिणप्रणदो ब्राह्मण तीर्थेन प्रजामवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि अग्निमवाहयामि सोमवाहयामि अग्निशोमानवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि वसूनवाहयामि मरुतमवाहयामि रुद्राणवाहयामि अपौपस्पृश्य ॐ श्रीविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि वरुणमवाहयामि आदित्यानवाहयामि अश्विनमवाहयामि पूषणमवाहयामि कक्षमवाहयामि सोमवाहयामि औपासयस्मान् देवान् सर्वदेवानवाहयामि आज्यपात्रे ब्रह्मणेष्णुर्वामि इन्द्राष्णुर्वामि वसुभ्योष्णुर्वामि मरुद्भ्योष्णुर्वामि रुद्रेभ्योष्णुर्वामि अपौपस्पृश्य बृहस्पतिष्णुर्वामि मित्रायुष्णुर्वामि वरुणायुष्णुर्वामि आदित्येभ्योष्णुर्वामि अस्युभ्यां शुण्डुर्वामि पूष्णेष्णुर्वामि कक्षायुष्णुर्वामि ते सोमायुष्णुर्वामि औपासयज्ञशुण्डुर्वामि विश्वेभ्यो देवेभ्यो सर्वदेवेभ्यो शुण्डुर्वामि आज्यं त्रिपदिश्रयामि चरं त्रिपदिश्रयामि आग्ने ज्योतिरसि समिधस्वाहा अमृतमसि वारणमसि अन्तर्गं रक्षो अन्तरिता अरातकः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अरातकः चप्रतिस्थापनात् तच्छिद्रणवेतनवसः सूर्यस्य तस्मै स्वाहा वाक्पतिस्थापनात् तच्छिद्रणवेतनवसः सूर्यस्य तस्मै स्वाहा देवस्तासवितापनात् तच्छिद्रणवेतनवसः सूर्यस्य तस्मै स्वाहा करसम्पूर्णवा समितो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतज्ञस्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षता आज्य चरुभिः इमामे अग्नैष्टका धेनवः सन्तो इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुतये नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेसे नमः सहोसे नमः अजराप्रभे नमः पंक्तिरासे नमः यज्ञपुरुषाय नमः अदितेन मन्यस्व मृदेन मन्यस्व हस्तेन मन्यस्व देवसवितः प्रसुवाम् ॐ अयन्त यज्म आत्मदवेदस्तेनेत्य सवद्दस्व तेऽर्थवद्दगतास्मान् पदगावन्मत्सेनान्नाद्येन समेतगस्वाहा
वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादिशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपौपस्पृश्या श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्भ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा अग्ने सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा दर्व्याभिगार्याचरं सावित्रा गृहीत्वा व्यागते होति ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवितेनमग्रस्ता देवसवितः प्रासाभिः प्राणानागम्याम् अस्यां श्रुतो श्रीनिवासमहिवाकमहोत्सकन्माङ्गम् औपासनाग्नौ आघारान्ते सदोषप्रागश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णवतिर्घोष्ये हृदयमन्यस्व स्वस्तिर्मन्यस्व देवसवितः प्रसवाम् वं मतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्यासकृताभिस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदेवदं समूढमस्य भागं सरे स्वाहा त्रीणिपदाविचक्रमे विष्णुर्गोपा अधाभ्यः ओधर्मान् धारयन् स्वाहा विष्णो कर्माणि पश्य जगतो इन्द्रस्य गजस्सका स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिव्यक्षुरागदग्ग स्वाहा मध्यप्रासो विपञ्चमो जाग्रवाहं वसवन्दते विष्णोर्यत्परमं पदग्ग स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवितेनमग्रस्ता देवसवितः प्रासाभिः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నన కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి కొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పోగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరి
తతితో బాగాలీయరే మొగరుదేర కస్తూరి ఉండలీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పువ్వులియరే విద్య కాగిలించుకుంటా ప్రియములే ఆడుకుంటా ఒగ్గిరి రతులకును ఒకరొకరు దిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం ఆతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాలాగమానస్య పిడినాథస్య సహస్రమణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యాష్టదిగ్దంతే శుండాత్తండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోవతి సింధుమతి గంధవత్యలకావతి యశోవతీతి అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరుతి వరుణవాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాచలవలిగితే లవనే క్షుదిక్షీరశుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరిభృతే జంబూభ్రక్షకుసక్రుంజకసాల్మలీ పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమణిగ సదృక్షవద్వింధ్యపారిగాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరీరావృతభద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకరమణక గురువర్షాకిణ వర్షానాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకవస్తి పున్నాగంధర్వ సౌమ్యమరణభరతాఖ్య నవఖండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార 50 కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతిక్షేత్రే కర్మభూమో అవంతి కురుక్షేత్రమధ్యరేఖాగా పురదిగ్భాగే మేరోర్దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ మమ అనేక జన్మసు ఇహ జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్యయౌవన కౌమారవార్ధకేషు రగసి ప్రకాశే చ ఆవర్త అనావర్త మహాపాతకాది సమస్తక్షగార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మధ్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకులోహిత ధామాతపసంగాత కలసూత్రయుదేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య శ్రీహరలోకే నివాసిత్యర్థం ద్విగుణీకృత అగ్నిష్టోమతరాత్రాప్తోర్యామ శాంతమన వాజపేయ పౌండరీకాశ్రమితకృతో పుణ్యబలావాప్యర్థం ఆమోద ప్రమోద సంమోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుజ్యమితి శ్రీమోక్షఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ వికణో మునీంద్రమతానుసారిభిః భృగ్వాదిర్మన్వదుదిష్టాదిభిః దివ్య మహర్షిభిరుక్త గృహ్యధర్మశాస్త్ర పురాణ ఇతిహాస ప్రతిపాద కన్యాదాన కల్పోక్త సకల బలావాప్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య సుదర్శన పాంచజన్య కౌమోదకీనందక శారంగాది దివ పంచావతరస్య శ్రీమతో వైకుంఠనాయకస్య శ్రీమద్వైకాంతభవచ్ఛాస్త్రోక్త మార్గేణ ఆంగేర్స భారగస్పత్య భారద్మాజత్రగానుషయ ప్రవరాన్విత భారద్మాచ గోత్రోద్భవస్య పంచవిభేదేన ప్రవర్తమానస్య పరతత్వవ్యూహ అంతర్యామి అర్చావతారస్వరూపస్య శ్రీ మహావిష్ణోః పరబ్రహ్మణో నప్త్రే ఆంగేర్స భారగస్పత్య భారద్మాజత్రగానుషయ ప్రవరాన్విత భారద్వాచ గోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూల ప్రకృతి స్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయకర్మణో ఖ్యాతివశాత్ ఉత్పత్తిస్థలే కారణభూతస్య శ్రీ మహావిష్ణోః పరవాసుదేవ శర్మణ పౌత్రాగ ఆంగీర్స భారగస్పత్య భారద్మాజత్రగానుషయ ప్రవరాన్విత భారద్వాస గోత్రోద్భవస్య సమస్తదేవతా నికూటమకూటగణమనిగజన్మిత పాదారవిందస్య
ಅರ್ಚಾವತಾರ ಪ್ರದ್ಯುಮ್ನಾವತಾರಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣಶರ್ಮಣ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೀರ್ಷ ಭಾರಗಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜತ್ರಗಾರುಷಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಸ ಗೋತ್ರೋದ್ಭಮಾಗ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಗ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣಭೂಷಿತಾಗ ಶ್ರೀವತ್ಸಾಂಕಿತ ವಕ್ಷಸ್ಕಾಗ ದಿವ್ಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಗ ದಿವ್ಯ ಪೀತಾಂಬರಧರಾಗ ದಿವ್ಯ ಮಾಲ್ಯೋಶೋಭಿತಾಗ ಪ್ರಪನ್ನ ಪಾರಿಜಾತಾಗ ನಿಜಾವತಾರಾಗ ಸ್ವರ್ಣ ಗರುಡ ವಾಹನಾರೂಢಾಗ ಅಚಿಂತ್ಯಾತ್ಮತ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಗ ಸಕಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಗಿನೋ ಅಖಿಲ ಲೋಕ ಪವಿತ್ರ ಗೋತ್ರಾಗ ಸುಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಸೌ ಜಾತಾಗ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಗ ಭಾರ್ಗವಚ್ಯವಣ ಆಪ್ತವಾನ ಔರವೇದಲ ಪಂಚಾನುಷಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರ್ಗವಸ ಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಪ್ರಾತುನಾಂ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ತ್ರನಿವಾಸಿನೀಂ ಆನಂದಗುಣಾತ್ಮಕಾಂ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿರೂಪಾಂ ಉತ್ತರವಲ್ಗಿನಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾರಹಸೋ ಜಾತಾಂ ಪ್ರಭೋ ಸಂಕಲ್ಪದನಗಾಂ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರಣೀಮಹೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರಣೈದ್ರವತ್ರಯಾನುಷಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸಕಲ ಸುರಾಂಗನಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಅತ್ಯಂತ ಸೌಂದರ್ಯವತೀಂ ಬಹುಶ್ಯಾಮಲಾಂಗೀ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸೌ ಜಾತಾಂ ಕಸವ ಪ್ರಜಾಪತೆ ಸಂಕಲ್ಪದನಗಾಂ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನಿಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರಣೀಮಹೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರ್ಯುತಾಂ ದಾಸ್ಯಾಮಷ್ಟವೇದವ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಜಿಗೀಷಗ ಕನ್ಯಾಂ ಸಲಂಕೃತಾಂ ಸಾತ್ವೀಂ ಶ್ರೀರಾಗಸಮೇಧಸೆ ಭಗತೋಹಂ ಭಗಚ್ಚಾಮಿ ಧರ್ಮಕಾಮಾರ್ಥಸಿದ್ಧಗೆ ವಿಸ್ಸಂಬರಾ ಸರ್ವಭೂತಾ ಸಾಕ್ಷಿಣ ಸರ್ವದೇವತಾಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತ್ ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನಮುಹೂರ್ತಸ್ಸು ಮುಹೂರ್ತೋऽस्तु ಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಆನಂದತೀರ್ಥವರದೆ ದಾನವಾರಣ್ಯಪಾವಕೆ ಜ್ಞಾನದಾಯಿನಿ ಸರ್ವೇಶೇ ಶ್ರೀನಿವಾಸೇಸ್ತು ಮೇ ಮನಃ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಇಂತಹ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರು ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಕೆಲವರು ಪಾಲ್ಗೊಂಡರೆ ಮತ್ತೆ ಹಲವರು ಅವರವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಸಂಕಟ ಬಂದಾಗ ಎಲ್ಲರ ಸ್ಮರಣೆಗೆ ಬರತಕ್ಕಂಥವನು ವೆಂಕಟರಮಣ. ಅಂತಹ ಆ ವೆಂಕಟರಮಣನ ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅದರ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ಬಹಳ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಇದೋ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇಟ್ಟು ಅದರ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆ ಇವುಗಳಿಂದ ಅಲಂಕಾರವನ್ನು ಮಾಡಿ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಆ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮದ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಲ್ಲಿ ಲೋಕ ಸಮಸ್ತ ಸುಖಿನೋ ಭವಂತು ಕಾಲೇ ವರ್ಷತು ಪರ್ಜನ್ಯ ಪೃಥ್ವೀ ಸಸ್ಯಶಾಲಿನಿ ದೇಶೋಯಂ ಕ್ಷೋಭರಹಿತ ಸಜ್ಜನಾ ಸಂತು ನಿರ್ಭಯಾ ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮಂಗಳವನ್ನು ಶುಭವನ್ನು
ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ತಂದುಕೊಡತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ಇದಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಉತ್ಸವ ಆರಂಭದಲ್ಲಿಯೇ ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ, ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಭಕ್ತರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟು ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ಅದರಲ್ಲಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ರಕ್ಷಾಬಂಧನ, ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುತ್ತಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ತದನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ದೇವಾನಾಂ ಅವಮಹಾವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ತದನಂತರ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ತೆರೆಯ ಮೆರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ತದನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ನೂತನ ರೇಷ್ಮೆಯ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಮತ್ತು ಮಹಾಸಂಕಲ್ಪದ ಉಚ್ಚಾರಣೆ. ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾಸಂಕಲ್ಪ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಸೃಷ್ಟಿಯ ಮಹಿಮೆಯನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಯಜಮಾನರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಯಜಮಾನರ 21 ತಲೆಮಾರು, ಹಿಂದಿನದ್ದು 10, ಮುಂದಿನದ್ದು 10, ಪ್ರಸ್ತುತ ಇರುವಂತಹದ್ದು, ಹೀಗೆ 21 ತಲೆಮಾರಿನವರ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಅವರ ಎಲ್ಲ ದೋಷಗಳು ಕೂಡ ದೂರವಾಗುವಂತೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಮಹಾಸಂಕಲ್ಪದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟ ಆರಂಭವಾಗಿರುವಂತಹದ್ದು. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿದ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಹಾಗೂ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಕೂಡ ಈ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ರಮಾರಮಣನನ್ನು, ಧರಾರಮಣನನ್ನು, ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಪೆಗೂ ಕೂಡ ನಾವು ಪಾತ್ರರಾಗುತ್ತಾ ಅವರ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ತಾ ಭಗವಂತನ ಅಪಾರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಕರುಣೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಮೈ ವೇಷ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಮ್ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಆ ಭಗವಂತ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಕೃಪೆಯನ್ನು ತೋರಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಮಾನವ ಜನ್ಮವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾನೆ. ಮಾನವ ಜನ್ಮ ದೊಡ್ಡದು, ಇದ ಹಾನಿ ಮಾಡದಿರಿ ಹುಚ್ಚಪ್ಪಗಳಿರಾ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಮಾನವ ಜನ್ಮದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯ ಜೀವಿಗಳು. ಆ ಭಗವಂತನ ಅಪಾರವಾದಂತಹ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾದಂತಹ ಭಕ್ತರಾಗಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯ ಇಂದು ನಮ್ಮದಾಗಿದೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕರುಣೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಭೂಯಿಷ್ಠಾಂತೆ ನಮ ಉಕ್ತಿಂ ವಿಧೇಮ. ಭಗವಂತನಿಗೆ ಏನನ್ನು ನಾವು ಸಮರ್ಪಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ? ಕೇವಲ ನಮನಗಳನ್ನು ಮಾತ್ರ ನಾವು ಸಲ್ಲಿಸಬಹುದು. ಅಂತಹ ಅನಂತ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ವಿನಾ ವೆಂಕಟೇಶಂ ನನಾಥೋ ನನಾಥಃ ಸದಾ ವೆಂಕಟೇಶಂ ಸ್ಮರಾಮಿ. ಹರೇ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಸೀದ ಪ್ರಿಯಂ ವೆಂಕಟೇಶ ಪ್ರಯಚ್ಛ. ನನಗೆ ಯಾವುದು ಉತ್ತಮವೋ
ಅದನ್ನು ನೀಡಿ ನನ್ನನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ದೇವಾದಿದೇವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಇದು ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಗೆ ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೃಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ, ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ, ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದರ, ಇಂದಿರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ವಾಮಕಂ ರಾಜಾನಮಸೃಜತಾಂ ತಂತ್ರಗಾ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತಾಂ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತಾಂ ಅದಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಂ ಕರೋಮಿ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ವಾಮಕಂ ರಾಜಾನಮಸೃಜತಾಂ ತಂತ್ರಗೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತಾಂ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತಾಂ ಅದಃ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಂ ಕರೋಮಿ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಮುಹೂರ್ತಸ್ಸು ಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. ఇతరుల వేడుకొంటేనే మిగలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. ఇతరుల వేడుకొంటేనే మిగలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. మోదముతోనొక మాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక. మోదముతోనొక మాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక. ఆదిమూలమగు హరి ఆతుమ సేవించక. ఆదిమూలమగు హరి ఆతుమ సేవించక. ఏ దైవములగన్నానేమి సెలవు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక. ఇతరుల వేడుకొంటేనే మిగలదు. అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక.
अविधेरमुण्यस्व उनुधेरमुण्यस्व स्वस्तिरमुण्यस्व देवसवितप्रसुवा ओम चित्तं स्वाहा चित्तश्च स्वाहा आगोदं स्वाहा आगोदश्च स्वाहा विज्ञातं स्वाहा विज्ञानं स्वाहा मनश्च स्वाहा शक्वरीश्च स्वाहा दृढश्च स्वाहा पूर्णमाच्च स्वाहा बृहच्च स्वाहा अनन्तरं च स्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम शिवस्वाहा ओम भूद्भुवस्वाहा अवतैरमक्वस्तादेवसवितप्रासाभिः प्राणानागम्य अस्यां शुभतो श्रीनिवासपुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गम् औपासनाग्नौ राजहोमं करिष्ये अवितैरमुण्यस्व उनुतैरमुण्यस्व श्रवस्तैरमुण्यस्व देवसवितप्रसुवा इमान् लाजानामित्यभिगार्य इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च सम्मथनात् तदग्नेरणमन्यताम् यन्नार्यपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातय मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्नेरणुमन्यताम् यन्नार्यपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातय मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्नेरणुमन्यताम् यन्नार्यपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ताम् ज्ञातय मम स्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम शिवस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा अवितैरमग्गस्तादैरमग्गस्तादस्तेरमग्गस्तां देवसवितप्रासाभिः प्राणानागम्य अस्यां श्रुतो श्रीनिवासपुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गमुपासनाग्नौ अजहोमान्ते सदोषप्रागश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णवतिर्घोष्ये अवितैरमुण्यस्व उनुतैरमुण्यस्व स्वस्तिरमुण्यस्व देवसवितप्रसुवा ओम अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सतता विस्महा इदं विष्णुर्विचक्रमे त्रिधानदे पदं समूढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः सुधर्माणधारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यदगतो वदनक्षुसे इन्द्रस्य गजस्सका स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः द्विविचक्षरागदग्गः स्वाहा अद्यप्रासो विपण्यवो जाग्रवाकं वस्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदग्गः स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवितैरमग्गस्तादैरमग्गस्तादस्तेरमग्गस्तां देवसवितप्रासाभिः प्राणानागम्याम् अस्यां श्रुतो श्रीनिवासपुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गम् औपासनाग्नौ कर्मसाद्गुण्यार्थम् उपरिष्टान्तो होमं करिष्ये अवितैरमुण्यस्व उनुतैरमुण्यस्व स्वस्तिरमुण्यस्व देवसवितप्रसुवा ओम दस्कणोत्रिज्वान्महाकरम् अग्नये स्वाहा अग्नयेन्नाथाय स्वाहा अग्नयेन्नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं यदमुष्मै स्वाहा अग्नये शुचकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतये स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा प्रतिष्ठेभ्यः स्वाहा विषं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनूभ्यः स्वाहा हृद्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा ओं येदो ओषधिषीमगे स्वाहा समिधसि तेजोषि तेजोमयि देहि स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाहि स्वाहा सप्तते अग्ने समितः सप्तजिह्वा सप्तऋगसदामप्रियाणि अग्निर्भुक्तः स्वाहा वेदिर्भुक्तः स्वाहा द्यौर्भुक्तः स्वाहा पृथिवीभुक्तः स्वाहा अग्निर्जीर्णः स्वाहा वेदिर्जीर्णः स्वाहा द्यौर्जीर्णः स्वाहा पृथिवीजीर्णः स्वाहा सप्तते अग्ने समितः सप्तजिह्वा सप्तऋगः सप्तधामप्रियाणि सप्तहोत्रा सप्तयोनिरा प्रणस्वा कृतेन स्वाहा
सुदान विद्वान नष्ट प्रदेन पूर्णमागदञ्जः विमनसा प्रजापतये स्वाहा आज्यशेषम् इन्द्रागजहोमि स्वाहा अग्निस्त्रिपद वेदस्त्रिपद ज्योस्त्रिपद पृथिवीस्त्रिपद ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अवितेनमग्रस्तादनमग्रस्ताशास्त्रमग्रस्ता देवसवितप्रासावि दक्षिणवत्तरतो अवायतान् देवताभ्यो नमः यदा सुखं यदा स्त्रं प्रतिष्ठापयामि सुपनार्थं क्षेमाय पवित्रं मे भूयाः पूर्णमसि पूर्णं मे भूयाः सर्वं मे भूयाः सर्वं मे भूयाः अक्षरमक्षितेजोमि अक्षरामे ज्येष्ठाः प्राच्यां दक्षिणागां पुरेच्यां पटेच्याम् ऊर्ध्वागाम् अधरागां मार्जगन्तां पश्चिमतः प्रतिपनगां दक्षिणतः प्रतिपनगां उत्तरतः प्रतिपनगां पश्चिमतः विष्णोः सुतनमसि दक्षिणतः विष्णोः सुतनमसि उत्तरतः विष्णोः सुतनमसि प्राच्यां विष्णोः सुतनमसि सर्वान् प्रथमोक्ष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिप्रोक्ष्य आप्यागन्तान् इति जुहोति आप्यागन्तामापपोषदगमर्तां मृतगतमङ्गतो न विष्टमेरगस्माः सुद्यन्तां दिवसनकं सुद्यन्तां दिवसतनं बोधिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमावृतगर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रिगाकुशं जपदग्ने कस्य वस्य त्रिगाकुशं यद्देवानां त्रिगाकुशं तन्मे अस्तु त्रिगाकुशं दीर्घागत्वागा फलागा शतागा हतं च वर्तसे त्रिगाकुशम् भूतिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमाकृतगर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रिगाकुशं जपदग्ने कस्य वस्य त्रिगाकुशं यद्देवानां त्रिगाकुशं तन्मे अस्तु त्रिगाकुशं दीर्घागत्वागा बलागा शतागा तदं च वर्तसे त्रिगाकुशम् आपो विष्णामपवस्तानवूर्जे सातना आपो जनगता जनः यत्ते अग्ने तेजस्ते नाहं तेजस्वी भूया संयुक्ते अग्ने वर्चस्ते नाहं वर्चस्वी भूया संयत्ते अग्ने हरस्ते नाहं हरस्ते भूया मयीन्द्रियं द्वादमयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्रातो ददातु मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं उदासना यत्कन्दमयायो परिपूर्णं तदस्तुते मात्रकानि वै यानि तेषामशेषेणागस्तानुस्मरणं परं कागेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा कृते स्वावात् करोमि सकलं परस्मै नारायणागे समर्पयामि सर्वं श्रीश्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पाद्यं पुनर्घ्यं पुरातनीयं समर्पयामि यदा सकं यथा समिष्टाभ्यां समरार्थं क्षेमाय प्रदागमनाय च अग्नये नमः गुणोपहारं समर्पयामि अग्नये नमः आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्यो गच्छ तत्सब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभूमनीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु ಶ್ರೀನಿವಾಸ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಪರಬ್ರಹ್ಮನ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ಮಾಡಿದಂತಹ ಈ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯಂ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ ಅಕ್ಷರೋ ಯೋಜರ ಸರ್ವದೇವಾವೃತಃ ಕುಕ್ಷಿಗಂ ಯಸ್ಯ ವಿಶ್ವಂ ಸದಾ ಜಾದಿಕಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾ ಮಂಡಲ ಖಂಡ ಮಂಡನಂ ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ
ವಿಶೇಷವಾಗಿ ಅದರ ಫಲವನ್ನು ಅಕ್ಷಯವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಸ್ವಾಮಿ ತನ್ನ ಕೃಪಾಪೂರ್ಣವಾದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ನಡೀತಾ ಇದೆ. ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಭಕ್ತರನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಸ್ವಾಮಿ ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾನೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ, ಪುನಃ ಅದನ್ನು ಭೂದೇವಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వు